राधे राधे, जय श्री कृष्ण। मैं निर्मला पांडे अपने यूट्यूब चैनल पे आप लोग का स्वागत करती हूँ। कैसे हो? मैं एक ज्योतिया माता का सोहर गा रही हूँ। आप लोग को अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करना। बड़े को प्रणाम, छोटे को आशीर्वाद। सब लोग हमारा फुल वीडियो देख के जैसा लगे मेरा सोहर गीत वैसा बताना जरूर आप लोग। घर में से निसरली सीता बन तपस्विन से अरज करई हो। मैया हम करबई जुतिया माई बरतिया जंगल बीचे पूजब हो। मैया हम करबई तोहरी पूजनिया जंगल बीच पूजब हो। इतनी बचन सुनी बन तपस्विन सीता समझावई हो। सीता कहाँ पैबू गाई का गोबरवा तक कैसे पूजा करबीऊ हो। सीता कहाँ पैबू गाई का गोबरवा तक कैसे पूजा करबीऊ हो। सीता जे करे जे रही है ललनवा हई पूजा करी हई हो। सीता जे करे जे रही है ललनवा हई पूजा करी हई हो। इतनी बचन सुनी सीता त बहुत दुखित भई हो। मैया गैया क गोबर मंगई अंगना लिपई हो। मैया गैया क गोबर मंगई अंगना लिपई हो। मैया आसन ललका बिछई फूल से सजउबई हो। मैया ललका आसनवा बिछउबत फूल से सजइबई हो। करबै जुतिया माई बरतिया त हमरा अरज सुनिहे हो। मैया दई है हमके ललनवा त जियई का सहारा दई है हो। मैया दई है गोदी में ललनवा त जियई का सहारा दई है हो। जुतिया माई का करबई पूजनवा चरण उनके लागब चरण उनके लागब हो। मैया अमर करी है हमरा सजन मात गोदी का ललनवा त गोदी का ललनवा न हो। मैया अमर करी है गोदी का ललनवा त हमरा सजनवा न हो। खुशी रखी है मोरा परिवारवा त हमारा सजनवा न हो। मैया जुग जुग राखू परिवारवा पूजन तोहरा करबई पूजन तोहरा करबई हो। मैया खुशी सुखी राखू मोरा परिवारवा पूजन तोहरा करबई
सब दीना दी हुई है सजनवा त गोदी में बालकवा न हो। मैया जुग जुग दीहू परिवरवा इहई मोर मांगनवा न हो। मैया पूरा की हूँ हमर अर मनवा पूजन तोहरा